का भैया का हो गइल बहुत टेंशन बड़ा। अरे भैया ऐसन बात बा कि दोस्त बनावल सही बा कि गलत, इहे हम सोचत नहीं। क्या क्या बात कर रहे हैं? काहे का हो गइल? अरे का कही, हमारे एगो लंगोटिया यार बा, ओकरा से हमार खुशिये देखल ना जाला। का हो गइल? अरे भइल इहे बा कि एगो रिश्ता आइल ह, वही के आज देखे गइल रहनी जा। उ दोस्तों हमार संगे गइल हल। अब ओइजा लड़किया के बाबूजी हमरा से पूछला न कि बबुआ कोनो नशा पताई त ना न करेला। त ई साला तुरंते उठ के कहता का बात करतनी बाबूजी, ऐसन कोनो बात नहीं के, लड़का बहुत शरीफ ह, नशा से कोसों दूर रहेला। एगो चुनौतिया हमेशा बस पकिटिया में ले रहेला। हम खात नहीं की देखले, लेकिन ले जरूर रहेला। अब बताओ कोनो बात है साला, ये तेरे बात करे चाहिए। किसी ने सही बोला है, दोस्त से बड़ा दुश्मन कोई ना हो। है अभी हम ओकरा के इशारा करत नहीं कि बैठ जो, तब तक और कहता कि लड़का बहुत शरीफ है, आपके लड़की के बहुत खुश रखी है। बस दिन भर उहे बगीचा में बैठल रहेला जहाँ लड़का कोई जुआ खेले सन, बैठल रहेला खेलेला ना। अब बताओ, अब लड़किया के बाबूजी कहल हाँ कि ठीक बा, हम सोच के बताई। अब वजह से हमनी के निकलनी है जा, तो ले दुआरी पार करत जा, तो ले फोन आइल कि लड़का हमारा पसंद नहीं है। अभी साला बियाह कटुआ ना कहीं तो का कही एकरा के बताओ। एकरा सोचे के चाहिए कहाँ कैसे का बोलतनी। हमार खुशी एकरा से देखले ना जाला, 100 का सीधी बात, हमार खुशी एकरा से बर्दाश्त ना।